नया नया लोग लइका लोग बूढ़ पुरनिया के नइखे लोग मानत। सीधा अपना आगे उनका के लगावते नइखे लोग। हालांकि लोग का हाथों बा लोग लड़ के माने इनका से लड़ी के। ऐसे ही छोटा मोटा एगो बात बताओ तनी। ट्रेन में जात रहे लोग, चार इहो लोग 8-9 गो लइका रहे लोग। बैठल जाओ नौछटिया के जानते बनी। तो बेचारा पहले से को मैं बूढ़ आदमी बैठल रहन, लगे ढेर बूढ़ो ना रहन। तो जाके अपन इहो लोग अपन वही में बैठ के बूढ़ऊ के मजाक उड़ावे लागल लोग। तो एगो कहता कि अहो हमनी कैसे बैठल रही जा, आ गाड़ी चलतिया, कुछ करे के ना। तो कहलन से का करे के, कहते काम कोल जाओ ट्रेनवा में के जंजीरवा जन बा घींचल जाओ। तो वो कहता कि हानु घींचला पर 500 रुपया फाइन लागेला आ 6 महीना जेलों में जाके पड़ेला। तो वो कहता तो माने कि हमने के हाथ ना आदमी बन जा, 8-9 आदमी बन जा, 500 रुपया ना होई। तो सभे जुटावे लागल। तो मोटा मोटी 1300-1400 रुपया ओकने भी जुटल। कहलन सा कि अपने में कहलन सा ओही में एगो लइकवा के मेठ बना देलन सा कि पैसवा एकरे भी दे देवल जाओ। तो हमें से एगो तेज लइकवा रहे, कहता एगो काम कोई जाओ ना, एको पैसा ना लगी हमनी के। कहता काहे, तो हमनी के खींचल जाओ जंजीरवा, आई नू तो कह दिए कि हई बूढ़वा घींचल सा, एकरे के लगा दिए। तो बूढ़वा कहते ना ना बबुआ देखो ऐसा मत करो लोग। लेकिन ना मनले सा, घींच दिले सा। आ ऊपर से जाके पुलिसों के धके एगो ले आइल। कहते देखी हई जंजीर घींचल हैं। आके बुढ़वा के धो ले सा, काहे जंजीर घींचला है। तो बूढ़ो तो रहे, बताओ तनी मेन बात तईजे बड़ुए। कहते कि देखी हाँ जंजीर हम घींचनी है, बाकी हई लोग का कइल सा हमारा बगली में से 1400 रुपया बरियारी मारपीट के छीन ले बा लोग। अब देखी उनके बगली में बा, उनमें जो मेठ लइकवा रहे, देखी उनके बगली में बड़ुए। अब तो लइकवा फेरा में पड़ गइले सा। पुलिस अब यही लोग के ध के ले गइल। अब पैसो बुढ़वा के दिवा दिलस। यही चलते कहल गइल पुरनिया से लागे के ना चाहिए। बुद्धि देख लो अगला वीडियो में।